मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानसभा चुनाव के पहिलका चरण चुनाव आज कुल 71 सीट पर डालल जाए वोट। कुल 1066 उम्मीदवार चुनाव मैदान में। मतदान के दौरान कैल जाए जमीन से लेके आसमान तक निगरानी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज पटना, दरभंगा और मुजफ्फरपुर में करतन चुनावी सभा के संबोधित। दरभंगा और पटना के चुनावी सभा में बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार भी प्रधानमंत्री मोदी के साथे रहतन। भारत अमेरिका के बीच बेका पर लगल मुहर, चीन लेल एगो कड़ा सनेश। केंद्र के भेटायल अनुमति, अब कश्मीर और लद्दाख में कोई भी भारतीय जमीन खरीद सका था। हवाला कारोबारी के 42 ठिकाना पर छापा मारल गया। बल्लभगढ़ में छात्रा निकिता के दिन दहाड़े गोली मार के हत्या कर देवल गए। एकरा लेल एसआईटी गठित कर देल गए। अमेरिका में अर्ली वोटिंग के टूटल रिकॉर्ड, 6 करोड़ लोग डालल वोट। पाकिस्तान के एगो मदरसा में बम विस्फोट होवे से 8 लइकन के मौत हो गया। भारत और अमेरिका के बीच होल बड़गर रक्षा समझौता, चीन एकदम से तिलमिला के रह गया। हाफिज सईद के करीबी 18 आतंकी के आतंकी घोषित कर देवल गए। गया जिला के 10 विधानसभा सीट पर आज वोट डालल जाए। 6 विधानसभा सीट पर मतदान 4 बजे तक होए, जबकि 4 विधानसभा क्षेत्र में मतदान 6 बजे तक करावल जाए। सबला बेसी 27 उम्मीदवार गया शहर में हथन। बिहार सरकार के मंत्री डॉक्टर प्रेम कुमार 30 बच्छर से चुनाव जीत रहलन है और ई बार भी वो चुनाव मैदान में खड़ा था। रोशनगंज थाना में 2 केन बम बरामद कर गए। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में सनराइजर हैदराबाद दिल्ली कैपिटल के 88 रन से हरा दिला। हारला के बाद दिल्ली के प्ले ऑफ के इंतजार बढ़ गया। मुंबई और आरसीबी के बीच आज मैच खेला जाए। दोनों में से जौन मैच जीतता ओकर प्ले ऑफ में जगह पकिया हो जाए। मेलबोर्न में लॉकडाउन खत्म हो गए। भारत और ऑस्ट्रेलिया के बीच टेस्ट मैच में दर्शक मैदान में रहता। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में बदलाव अलग है। अब गर्मी के जगह पर धीरे धीरे ठंडा अपन जगह ले रहा है। और चली चली अपने सवे से एक निहोरा, आज अपन मतदान करथिन। लोकतंत्र ले मतदान बड़ जरूरी है। कोरोना काल से बचे ले, कोरोना से बचैत बचैत मुंह पर मास्क, हाथ में ग्लव्स लगा के मतदान करते थे। सोशल डिस्टेंसिंग के जरूर से पालन करते थे। और चली चली अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।